आ गया, आ गया, आ गया। आपके गांव में सीजी कॉमेडी कुक वाले भाई मन आ गया। तो आज हमन तुमन ला भात बनाए बर सिखाबो, चाउर, वो भी कैसे, बिना गिल्ला करे बनाए बर सिखाबो। तो डेचकी में पहले पानी लेना है, ऐसे पानी लेना है जैसे तरिया में पानी नहाए बर लेना है, ठीक है। तो एक आध लोटा लेना है, वो आराम से लेना है। इंडक्शन में बनाए बर सिखाबो, चूल्हा में नहीं बनाए सिखाना। आप सब्बो झन एडवांस हो गए हैं ना, चूल्हा में बनाओ तब वो कोई दिक्कत नहीं है। तो 1400 डिग्री सेल्सियस में पहले तो सेट कर लो, हॉट ऑडियंस मन बर है 1400 डिग्री सेल्सियस। कोल्ड ऑडियंस हो तो सस्ता में निपटा लो, लेकिन हमर हॉट ऑडियंस कौन है जो तुरंत लाइक सब्सक्राइब के शेयर कर सकते मन है। चाउर ला नापो, अगर दू झन बर बनाना है तो 1.5 गिलास में बनाओ, और चार झन बर बनाना है तो 2.5 गिलास में। चार झन नहीं, पाँच झन बर, एक झन लइका ल जोड़ लो, ठीक है। तो पहले तो चावल ला मस्त धो ही देना है, ऐसे धोना है जैसे, फिर से बोलूँ कि कपड़ा ला धोता हो एकदम सादा सादा, चावल ला भी वैसने धोना है सादा सादा। देख के तुम्हारे चावल में गोटी मत रहा है, नहीं फिर चाबे के बेर तुम्ही मन ला कही काबर बिना चावल ला गोटी वाला दे देस कहिके। तो तुमन ला आगू बतात हन, वीडियो ला एक करो। अगर चावल ज़्यादा भी बन जाही तो भी दिक्कत नहीं है, बासी खाना है मस्त सुबह ले उठ के। तो आजकल तुम्हारा सब ला पता ही है कि बासी के फायदा का है। अगर जानना है बासी के फायदा तो इंस्टाग्राम में हमर सियानिन के चैनल ला फॉलो करो, वह तुमन ला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाही। वो तुमन ला अच्छा से बताही कि भात और बासी खाए के फायदा का होथे। तो सब्बो फायदा तुमन ला इंस्टाग्राम में बताही, और कहूँ बतावेच नहीं करे, वो रिसा गए हवय। अब पैना ला रख देन हड़िया ऊपर, त का करना है, बस और ढक के बस देखना छे कि कतना बेर जो है भाप हा ऊपर तनी आवत हेवय और कतना बेर ओला खलसाना है। त बस एदे ढक दो, ढक के मस्त 2 मिनट का है, देखा अपन आराम से गाना गाओ, गाना सुनाओ, गाना सुन के। बोरे बासी संग मा खवाहूं तोला ओ पताल चटनी। ओकर बाद का है, पैना ल खलसा दो अच्छा से। पचरा संग कड़ा होना चाहिए। पथरा संग कड़ा होना चाहिए। भात ह तुम्हार जम जाही कि पथरा संग कड़ा होना चाहिए। ओला पता चल गया ना तुमन ला, तेकर बाद ओला का करना है, पानी में डालना है, उबलत उबलत पानी में। अगर उबलत पानी में डालू तो 2 मिनट में बनही, अगर ठंडा पानी में डालू तुम्हारा सन, ठंडा ऑडियंस असन हो जाही वो ह। तो तुम्हारा पहले उबलते हुए ऑडियंस बनना है, तुरंत सब्सक्राइब करना है चैनल ला, और बनही ज़्यादा बेर में नहीं, 2 मिनट में है चावल हा। तो अभी सब्सक्राइब करके रख लो, ताकि हमन पसाए बर सिखाबो तुमन ला, बिना गिल्ला वाला भात कैसे बनाथे तेला सिखाबो तुमन ला। तो लइका से सियान मन ला और डोकरा से जवान मन ला, सब झन ला सुहाथे मुर्रा असन चावल, जे हा सब झन ला नहीं, का बोलथे, मोर भुलात हन, हमर सियान मन एक डायलॉग बोलथे गा, का बोलथे? भात ऐसे बनाए जो मुर्रा से छरियावय, तेला चाप चाप के खावय। हाँ, तो सुन रहे हो नहीं डायलॉग का बोलथे तेला? तो पसाए हन हमन मस्त बैठ के, और पसाए बर ध्यान देना है, दू दी बूंद गिरत रही तहू मन ला देखना है, दू बूंद गिरत ते पूरा सिरा गे, तेकर बाद तुमन ला 2 मिनट अगोरना है, तेकर बाद हो गे हमर भात साग चूर गे, हमर कहानी पूर गे। और हमन ला फॉलो करो इंस्टा में, तुमन ला बाकी बात वहीं बताबो। तो थीम हवय हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़। नवा सब्जी बर फॉलो करो हमर छत्तीसगढ़ी चैनल।